ये ठीक बा ना? समियाना तोर खजाना से अजूर भइल बा। ये जी सुनी ना। तो आज सीख लिया जाओ कुछ नया नया। तो आज सीखल जाई कुछ रेडीमेड फ्रेजेस जवना के कि हु बहू हमेशा ही यूज कर दहल जाला। ओकरा ऊपर कोनो टेंस, कोनो कुछो, कोनो भी ग्रामेटिकल रूल ना लागू होला। उ जैसे होला नु वैसे ही सब जगह यूज करत चल जाइल जाला। जैसे कि हमने क्या कई बार बोल जाला, ए ध्यान दी, ध्यान दी। तो ओकरा खातिर यूज कइल जाए इंग्लिश में पे अटेंशन। जब भी कहे कोई माफ करी, हमरा के माफ करी रउरा कष्ट भइल ह, तो ओकरा खातिर यूज कइल जाई सॉरी टू हर्ट यू। जब कहे को हुई जैसन राउर मर्जी, हमने कई बार यूज किया जैसन राउर मर्जी, तो एज यू विश। जब कहे को हुई जैसन राउर पसंद चाहे जैसन राउर मर्जी, तो ये दोनों में कौन यूज किया जा सकता? या कह दी एज यू विश या एज यू लाइक, दोनों सेम सेंस बा, कोनो भी यूज किया जा सकता है। एकरा खातिर एकदम टेंशन लागे जरूरत नहीं क्या। जब बोले को हुई आराम से बैठी, यहाँ आई आराम से बैठ जाई, तशरीफ रख दी, तो ओकरा खातिर यूज कइल जाई फील एट होम या फिर बी कंफर्टेबल। दोनों में कौन यूज किया जा सकता? सेम सेंस वाला बा। एकरा खातिर बिल्कुल टेंशन लगे जरूरत नहीं क्या। बी कंफर्टेबल या फिर फील एट होम। जब गुस्सा में कहल जाला नु, एकदम गुस्सा में आ गए, रउरा हमरा के बोले दी, ए सुन ली रउरा हमरा के बोले दी, तो ओकरा कहते लेट मी स्पीक। अब ओकरा के थोड़ा सा स्टाइल में नु एकदम अंग्रेजी फील लेके बोल सकते ले मी स्पीक या ले मी स्पीक। लेट मी के मिला दी, ले मी, दोनों तरीके से बोला जाता है। ले मी स्पीक, ले मी स्पीक, अंग्रेजी ऐसे ही बोलता है सब। लेट मी स्पीक। रउरा हमरा पर बहुत कृपा कैनी। जब भी ऐसे बोले कहलो रउरा हमरा पर बहुत कृपा कर दिले बानी प्रभु, रउरा हमरा पर बहुत कृपा कैनी है, तो एकरा खातिर एकदम रेडीमेड फ्रेज बा, इट्स वेरी काइंड ऑफ यू। इट्स वेरी काइंड ऑफ यू। जब कहे कोई रउरा से मिल के खुशी भइल है, रउरा से मिल के ना हमरा बहुत खुशी भइल है, तो एकरा खातिर प्लेजर टू मीट यू। प्लेजर टू मीट यू एकदम हु बहु जेहिंगा बा वहिंगा पकड़ के वहिंगा सेट कर दी, जैसे बा वहिंगा हंगा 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 बोल दी। तोर हिम्मत कैसे भइला, ये हमने का कई बार बोल जाला, ए सुन तोर हिम्मत कैसे भइला, तो तोर हिम्मत कैसे भइला, हाउ डेयर यू। अब यही में थोड़ा सा और ऐड करे के हुई, जैसे पूछो कि तोर हिम्मत कैसे भइला ई करेला, ए तोर हिम्मत कैसे भइला ई करे खातिर, तो हुई हाउ डेयर यू डू सो, हाउ डेयर यू डू सो, थोड़ा मतलब फीलिंग के साथ। और हम आशा करता ये वीडियो में बहुत कुछ लोग के सीखे के मिलल हो। ऐसा नहीं खतरनाक खतरनाक चीज सीखे खातिर ना चैनल पर नया बने तो सब्सक्राइब कर मत भूलें, सब्सक्राइब करी पहले ताकि सबसे पहले नोटिफिकेशन रुआ मिले। और वीडियो पसंद आई लोग तो लाइक करके अब पूरा दुनिया में शेयर कर दी ना, एकदम भौकाल मचा दी, एकदम क्रांति ले आ दी पूरा दुनिया में, ताकि एकदम बच्चा बच्चा गरीब से गरीब लोग भी कहीं अपना के मतलब ऐसा फील ना करे कि हमरा वहाँ अंग्रेजी बोले में दिक्कत भइल तो हमरा के लोग नीचा सोच लग। ई साफ एकदम क्रांति ला हुआ और एकदम सीखी लोग दबा के। और कमेंट करके बताएं भी क्वेश्चन पसंद आयल कि ना, अच्छा लगल कि ना। और तब तक एंजॉय करी पवन सिंह के नयका गाना एकदम। So thanks for watching.